रिकॉर्डिंग बाय अपन मिथिला रिकॉर्डिंग स्टूडियो। यरबू हैप्पी न्यू ईयर के भेजो तानी ग्रीटिंग हो, भेजो तानी ग्रीटिंग हो। यरबू हैप्पी न्यू ईयर के भेजो तानी ग्रीटिंग हो। दिल में लिह लगाई एहो, दिल में लिह लगाई करिह नाही हमसे चीटिंग हो। यरबू अरे यरबू एहो यरबू हैप्पी न्यू ईयर के भेजो तानी ग्रीटिंग हो। यरबू हैप्पी न्यू ईयर के भेजो तानी ग्रीटिंग हो। करिहाला भर दिलवा से प्यार हो, तू ही एगो बारा हमर जिए के आधार हो। सुनो माय डियर हैप्पी न्यू ईयर। एहो वीडियो कॉल पर कहला, हाँ वीडियो कॉल पर कहला आज लव वाला मीटिंग हो। यरबू अरे यरबू एहो यरबू हैप्पी न्यू ईयर के भेजो तानी ग्रीटिंग हो। यरबू हैप्पी न्यू ईयर के भेजो तानी ग्रीटिंग हो। यरबू हैप्पी न्यू ईयर के भेजो तानी ग्रीटिंग हो। बतिया हमार सुना रंजे ध्यान से, तोहरा के मनले बानी अपन दिलो जान से। हो सब गम भुला जा, अब दिल में समा जा। रूपेश या नरेंद्र एहो राजेश बिहारी लागे कैले बारे सेटिंग हो। यरबू यरबू हाँ यरबू हैप्पी न्यू ईयर के भेजो तानी ग्रीटिंग हो। यरबू हैप्पी न्यू ईयर के भेजो तानी ग्रीटिंग हो। कहो तानी मिस न करियो।